हाय बा, ये अभी तक तैयार हो ना होला है ना जेबू हो। कहाँ जेबी जी जे कह रहल हूँ है? तो तोरा याद वाद ना हो कि तोरा आज भतीजा के जन्मदिन है? हमरा याद है कि भतीजा के जन्मदिन है, लेकिन ना जेबी जन्मदिन है। का बात है, मुंह काला फुलाला नहीं है से? मुंह काला फुलाले रहबे, काली ताहर कराबे अली कि ना गेली? तू लिताहर रूसल है, तो चला हम अपन गाड़ी से तोरा ले चलवाई। और उनका फुर्सत है लिताहर करे के, उनका ही सवेरे से पूजा पाठ हलवाई उलवाई लगल होती तब ना हमरा लगी ओकरा फुर्सत रहती कहाँ से, लइकवा का मौसिया लगी हले ना फुर्सत, जब परसों गेलै गाड़ी से रिजर्व करके ले अलै। तू एकदम बुड़बक रह गेला, तोरा पता ना हो कि आजकल लड़का के मौसिया ज्यादा मलकिनी बन रही थी, लड़का के फुआ के पूछ कहाँ भाई। और बढ़िया ना हो कि सर सवेरे चल और सांझ तक खा के चुपचाप निकल लेबे वहां से, और मलिकाओं करे के चक्कर में तू कहाँ से रह, एगो साड़ियों का तो मिलतो चनेरी सिंह। सुना ना, हम साड़ी के भूखल नहीं समझ ना, हम फाटले पहने रहम लेकिन हम यही पहन के रहम, ओकर साड़ी हम ना लावे जाई। और जकरा मलकिनी बनावेला है ना बनावे मलकिनी, हम ना जेबे। तू जा, तू जा चाहे ना जा, हमरा तो जा ही ना पड़तो। हाँ तो जा, लेकिन एगो बात सुन ला हमर, अगर आवे घड़ी खाना पीना कुछो देलको ना लेके आवे लगी हमरा ला तो मत लेके आइए, छोड़ दिया। मिलतो कि ना मिलतो हम का देने गेलो, लेकिन हम तो लड़का के फूफा के हिसाब से तो जाबे करबो। हाँ तो जा, मुहमा बनैते तुहू आएगा, मौसवे ज्यादा सगरो पूजा हथी समझला ना, फूफा के कन्हू ना मान है, जा। तब लगे हमरो नहीं है जाए पड़े। हाँ एक चीज और सुन ला, फिर बाद में ई ना कहिए कि तो नहीं हरवा वाला हमरा ऐसे ना ऐसे कर को, यही घड़ी कही थी कि मत जा।